बॉक्स में एती 500 बजार का बास्ता बाटे ना हमर एटा दे दियो रे एटी हमरो अरे 60 देबी 500 आ गोटे रह गेला हां 500 दे दो 500 काटी देबे ठीक है काटे मन काटले केन करे ना मझिरु खाळब नहीं गोटा रुको या ठीक है बड़ा से 220 खंड कर दियो भलो